अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by एसएस फिल्म्स मोतिहारी। रे ज्यादा में छोड़ के गइले भतार देवरे चलावे धन कुटी रे ज्यादा में छोड़ के गइले भतार देवरे चलावे धन कुटी रे देवरे चलावे धन कुटी रे देवरे चलावे धन कुटी केनियो से आवे लाली हो चाटे कतन करी हम माने हो खोले ला चोली कतन बोली बुझेला अपन जाना हो बुझेला अपन जाना रे सखी केनियो से आवे लाली हो चाटे कतन करी हम माने हो खोले ला चोली कतन बोली बुझेला अपन जाना हो लोगे बुआवे गयावे लोगे बुआवे सखी लोगे बुआवे बहुते सतावे हमके खिया के जड़ी बूटी रे ज्यादा में छोड़ के गइले भतार देवरे चलावे धन कुटी रे ज्यादा में छोड़ के गइले भतार देवरे चलावे धन कुटी रे सारा जोगावल नैहर के सामान देवरा कइले उठावना हो बाहर से जब हम अइहे भातार तो लागे खेलइहे खेलावना हो लागे खेलइहे खेलावना हो सारा जोगावल नैहर के सामान देवरा कइले उठावना हो बाहर से जब हम अइहे भातार तो लागे खेलइहे खेलावना हो नजरे दीवाना दीवाना कुमार जयपाल हदे सौरभ शंकर रतन रतन हमरे संगे खाली सुती रे ज्यादा में छोड़ के गइले भतार देवरे चलाई धन कुटी रे ज्यादा में छोड़ के गइले भतार देवरे चलाई धन कुटी रे। डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पटना।